सिटिर सिटिर पानी गिरत हे और मैं अभी पहुंच चुके हूं मूर्तिकार प्रेमलाल चक्रधारी जी के यहाँ। और यहाँ जाके जो है मूर्ति अभी कतेक तैयार होए हे, चलो अब आप मन ला हमन ह दिखाथन, बने रहो हमर ये वीडियो में। तो देख सकत हो ये वाला जो विशाल मूर्ति हे, एला झिल्ली में जो है तोप दे हे, काबर कि अब पानी बरसात के मौसम में पानी भी गिरत हे, तो इसने तो रख नहीं सके, तो ये जरूरी हे। और ये मूर्तिकार मन के फोटो, नाम, मोबाइल नंबर सब दिए गे हे, देख सकत हो। और अंदर जाके देखथन, आगू में बढ़िया हनुमान जी के मूर्ति हे और बड़े-बड़े जो है यहाँ मूर्ति हमन ला देखे बर मिलत हे। तो चलो अब आप मन ला मैं दिखात हूँ, शुरुआत यहाँ से करता हूँ। ये मूर्ति ला आप मन ह देखो कितना बड़े विशाल हवे। और ये जो है वाइट कलर हो गए हे एमा, तो वाइट कलर होए के काम लगभग लगभग यहाँ के जो है कंप्लीट हो गए हे, मोला ऐसे लगथे जितना मैं देखे हूँ। और आप मन ला भी अभी दिखाहूँ मैं। और ये भी जो है अभी पंखा चालू करके सुखात हे एला, गीला हे। और ये भी बहुत सुंदर लगत हे गणेश जी। और ये वाला जो गणेश जी हे महाराष्ट्रियन लुक में दिखाई देत होही आप मन ला, और शायद ये महाराष्ट्र में भी जात होही, का पता। अब भैया रितेश ला मैं पूछते हूँ, लेकिन ये भी बढ़िया यूनिक हवे, देख सकत हो आप मन ह। और चलो अब आप मन ला लाइन से हमन ह दिखात हन। बड़े-बड़े जो है गणेश जी के जो है मूर्ति हमन ला देखे बर मिलत हे। बड़े ये वाला साइड में जो है बड़े-बड़े हवे, और इखर मन के और दूसरा साइड हे, ओमा थोड़ा छोटे रहिथे, छोटे-छोटे। और ये देखो, ये स्वरूप बहुत यूनिक लगत हे, मूसक ला पकड़े हुए हे। ये बढ़िया बैठे वाला मुद्रा में हे गणेश जी हा। ये भी जो है वाइट पेंट हो गए एमे। सब अभी मूर्ति देखे बर आए हुए हे, पानी गिरत तभो ले। और ये देखो, पंचमुखी गणेश जी के दर्शन करो। अइसन यूनिक यूनिक जो है मूर्ति देखे बर मिलत हे यहाँ। अभी कोई में कलर के काम चालू नहीं होए हे, केवल वाइट पेंट होए हे अभी। कमल फूल में बैठे हुए हे ये गणेश जी ह। ये तरफ भी जो है देखो, एमे जो है आर्च दिखाई देत हे पीछे में, कुछ में आर्च है, कुछ में नहीं है। और ये देखो, गणेश जी ला पाए हुए हे माता जी ह। एमन सब गणेश देखे बर आए हे। कौन गाँव ले हो जी? हमन भिलाई ले आए हैं। भिलाई ले हो भाई? हाँ, चलो बढ़िया है भाई। भेजे का भैया आपके? हाँ, हाँ, है ना भाई। ये देखो, बड़े से ये पेड़ दिखाई देत हे और पेड़ में जो है, ये दे, विशाल ये वृक्ष में जो है झूलते हुए नजर आवत हे। और देखो आप मन ह, ये वाला भी जो है देखथन, ये बहुत बड़े लगत हे। और साथ में ये उल्लू भी जो है देखे बर मिलत हे आजू बाजू में। और ये जो है सांप लपटाए हुए नजर आवत हे, ये दे। तो नांग देवता घलो हवे ये वाला मूर्ति में गणेश जी के साथ में। एमे भी जो है बहुत बढ़िया डिजाइन बने हुए हे पीछे आर्च, देख सकत हो। यूनिक यूनिक जो है मूर्ति तैयार होए हे। ये मूर्ति ला देखव आप मन ह, पेट में नाग देवता हे, लपटाए हुए हे। देख सकत हो आप मन ह। ये भी कम से कम 10 फीट के तो होहीच हे। और इमे भी जो है बढ़िया अभी वाइट पेंट हो गए हे, गहना वगैरह भी जो है पहिन रहे हे। और ये भी जो है मूर्ति काफ़ी बड़े हवे, देख सकत हो। और गणेश जी के पीछू में और भी बड़े ये मूर्ति देखे बर मिलत हे। का भगवान हे, आप मन कमेंट करके बताहू मोला। और ये देखो, कुछ में आर्च है पीछे में, कुछ में नहीं है। सब समिति वाला मन के डिमांड के हिसाब से तैयार होए हवे। और ये गणेश जी के आजू बाजू में हाथी घलोक देखे बर मिलत हे। तो अइसन सब कलाकारी आप मन ला मैं ह दिखात हूँ। और ये शंकर जी के जो है मूर्ति घलोक देखे बर मिलत हे, शंकर पार्वती और गणेश जी भी साथ में रहे, अइसे लगत मोला। और ये देखो, यहाँ के जो है सब मूर्ति मन ह जो है बड़े बड़े ही हेवे, कोई मतलब थोड़ा बहुत छोटे वाला घलोक हवे, लेकिन बड़े ज़्यादा हवे। ये देखो, गणेश जी के साथ में ये हाथी के घलोक जो है स्वरूप देखे बर मिलत हे। ओकर सूंड देख सकत हो, हाथी के जो मुंह है वो दिखाई देत हे। और ये कुछ छोटे मूर्ति भी हवे। 2026 के ये सब गणेश पंडाल में आप मन ला देखे बर मिलही। अलग-अलग जगह में जाही, छत्तीसगढ़ में तो जाथेच इंखर मन के बनाए हुए मूर्ति, और साथ ही साथ छत्तीसगढ़ के बाहर भी जाथे। और ये देखो, कार्तिक और गणेश मोर ला धरे हुए एक झन, ये मूसक ला, और ये बढ़िया डिजाइन तैयार करे हे पेड़ के। और तोता भी जो है देखे बर मिलत हे यहाँ पास। ये देखो, तोता भी बना दिए गए हे। और ये गणेश जी बढ़िया बैठे हुए हैं। तो ये सब कलाकारी के बारे में आप मन का कहना चाहो, कमेंट करके जरूर बताओ। तो मिलथन अउ नवा वीडियो के संग में, देखत रहो हमार चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।